एंगा लगी कि होरमर गे एंगा कत्था मेंदरा लगी रई होते। ओन बार अंड़सा लक्कन होरमर। तो लगे अन्ती नाम ना कत्था ननोत जे ओन्टा हनी पुना मेन्ता जे हनी टीप जे रई, इदिन नम्है मझी नू। ई टीप जे रई, ईद 11th class नू बरना बरी, झारखंड सरकार की जैक एकेडमी नू। ठीक रई? ते इदी गही जे नाम इन्ना टीप जे रई, इदिन हनी जे ओरे ननोत, इदी गही नामे रई, ई हीरा नागपुर गही खुर्जी, ई टीपेन नाम इन्ना ननोत। ई टीप जे रई ईद 11th class नू कोर लैंग्वेज नू बरओ। अरा इदी जे पोथी जे रई, ईद पोथी गही नामे रई कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी। इया नू एरना रई। ईद 11th class संगे संगे ईद जे रई, ईद जेएसएससी नू इंटर लेवल गही जे मनो अइय्या नू हूँ ईद बरआ ओंगे। ठीक रई। इदिन तो एन्ने नाम बआ ओंगदत कि 11th class गही तैयारी अरा इंटर लेवल गही जेएसएससी गही तैयारी एड़ोन नाम संगे संगे नना ओंगदत। इदिन एन्ने लेखा नाम नन्ते कालोत। तो इन्ना ता जे टीप रई, इदिन नन्ते कालोत। तो एरोत इदिन जे टूड़ुस जे तलदस, ई टीप गही हीरा नागपुर गही खुर्जी, इदिन टूड़का रअदस पद्मश्री जोएल लकड़ा, आस इदिन टूड़का रअदस। अरा ईस गही जे कुन्दरना जे मंजकी रई, आद रातू हेद्दे मुरगू पद्दा नू मंजकी रई। ईस गही कुन्दरना गही नेड्डा 13 सितंबर 1894 ईस्वी ता रई। ईस गही बचना टूड़ना जे रई संत पॉल कॉलेज कोलकाता नू ईस बीए नंजस, अरा शिकागो ती ईस एमए नंजस। इदी संगे संगे दिम ईस राय बहादुर बंदिश संगे जे झारखंड हुदा जे रई इदिन चोदाना नू उन्नति समाज गही ईस स्थापना नंजका रहचस, संगे संगे नलख नंजस। एका बेड़ा नम्है देश आजाद मंजा, ख़ने बिहार सरकार नू ईस एमएलसी हूँ रहचस। कुँड़ुख़ पत्त नू अरा ईस गही दव दव नलख पत्त नू दिम बिहार सरकार जे रई ईस गही पद्मश्री हुदा चिचकी रई। तो ईस गही टीपन जे नाम एरोत, ईस तंग्है टीप नू एन्दरा एन्दरा बाचकादस, एन्दरा तेंगकादस, अन्ने लेखा कत्था एरते कालोत नाम। तो लगे अन्ती नाम ओरे ननोत, हीरा नागपुर गही। जी, एक मिनट। निंग्है राजी हीरा नागपुर नू। इया नू निंग्है गही स्पेलिंग जे रई आ जरा जुदा गलत रई। इया नू एरा लगो। ठीक है, मने नी असन बिंदु बनो देकल, अरा आधा ग, ह, एन्ने लेखा मना रहचा। पहें टाइपिंग मिस्टेक रई, अरा कोनो व्यवस्था मल्ला। लेकिन फिर भी नीम जे पोथी जे रई, आ पोथी नीम एरते कालके, अइय्या नू दिम जे एकासे पोथी नू चिचका रई, अन्ने लेखा दिम इदी गही सही हिज्जा मनो। ठीक रई? तो इया नू एरते कालोत, बचना टूड़ना ती मुन्द नीम पोथी नू एरनू कालके। एन्दरा एन्दरा एकासे एकासे रई, अन्ने लेखा नाम नन्ते कालोत। ठीक रई? अच्छा। तो अन्ने लेखा दिम एरोत नाम। ईस बाचकादस निंग्है राजी, हीरा नागपुर नू। ठीक रई। आस बाचकादस, निंग्है राजी हीरा नागपुर नू धरम खुर्जी निंदका रई भाई। इस बाना गही पत्त नू ईस बआ बेद्ददस कि हनी जे निंग्है राजी बाना गही पत्त नेखा रई, निंग्है राजी बाना गही पत्त मंजा केरा कि जे इजगु ता रु आबर आलर रअनर, ने रु आबर रअनर, ने इसन झारखंड ता रु आबर रअनर, आर होरमर गही जे राजी रई अदिन दिम। बरआ लगी रई कि मल बरआ लगी रई? एरते काल के? ती ईस टूड़ुस जे बादस कि निंग्है राजी, निंग्है नेखन बाचकादस। ने ई झारखंड नू रु आबर तलनर, आरिन आस निंग्है बाचकादस। ने इसन रआ लक्कानर आर गही राजी गही पत्त ता कत्था दिम ईस तेंगा लक्कादस। ख़ने ईस बाचकादस, निंग्है राजी हीरा नागपुर। एरा नागपुर जे रई, नागपुर जे रई माने जे बाचकादस, आद नागपुर रई, ईद छोटा नागपुर इलाका। तो छोटा नागपुर नू एन्दरा रई, छोटा नागपुर हनी इलाका जे रई, अदिन आस बआ लक्कादस निंग्है राजी। अरा ई राजिन आस हीरा नागपुर हूँ बाचकादस। हीरा नागपुर एन्देरगे कि इसन हीरा ख़क्खरा लगिया। इसन एन्दरा मना लगिया, हीरा ख़क्खरा लगिया। ख़ने इसन ई राजिन आस हीरा नागपुर बाचकादस। अरा सही नू इसन हीरा ख़क्खरा लगिया, इसन रआ लगिया, एरा एकासे राँची तरा जे हनी ख़ाड़ रई, कोयल ख़ाड़ रई, अरा इतरा होरमी तरा हीरा ख़क्खरा लगिया। अरा ओन्टा कत्था तेंगोन कि इदी संगे संगे नाम जे अक्कुन हीराकुंड गही नामे होदत नाम, जे अक्कुन ओडिशा नू रई। अगर नम्है अगर झारखंड मन्ना, सही तरीके से नम्है हनी झारखंड मन्ना, तो आ झारखंड नू जे संबलपुर इलाका रई, आद हूँ आद बिरहत झारखंड नू बरआ लगिया। जे रायगढ़ रई, अरा जे हनी मिदनापुर रई, अरा एन्ने जे बिरहत झारखंड रई, अदी गही परिकल्पना रई एन्ने, अदी गही कत्था इसन बाचका रई। आ झारखंड कत्था मल बाचका रई, जे अक्कुन रई। आ झारखंड जे पच्चा परिया नू बआ लगियर मुन्द नू, त अइय्यन झारखंड जोक जिला जे रहचा, आद हनी छत्तीसगढ़ ती बरआ लगिया, आ बारी छत्तीसगढ़ मला मध्य प्रदेश रहचा। जोक हनी ओडिशा ती बरआ लगिया, अरा जोक जे रई आद बरआ लगिया, हनी ती एन्दर बअनर, ईद बंगाल ती। तो एन्ने लेखा ईद मन रहचा। तो एन्ने लेखा इलाका नू दिम ईस बाचकादस कि हीरा नागपुर इलाका बाचकादस। तो फोटो होले एदा ओंगदन। तो एन्ने लेखा नी बलती इसन जेतर नन्ती हीरा नागपुर ती हीराकुंड जे इलाका रई, असन सही नू हीरा बआ लक्कादस कि ई हीरा नागपुर बअना पत्त मंजा केरा झारखंड। तो ई बआ लगियस ख़ने ईस बाचस हीरा नागपुर बआ लगियस। एन्ने लेखा जे रई कि पलामू इलाका नू हूँ जितरा ख़ाड़ रई, अइय्या नू हूँ हीरा ख़क्खरा लगिया। पहें जे मुगल शासक रहचर, आर हूँ बरचर, तो आर हीरा होआ गे दिम बरचका रहचर। पहें एन्दर मंजा कि आर गही इतरा बरना नू जरा सा दिक दिक मंजा ख़ने बरआ पोल्लर, पहें आर हीरा होआ गे दिम ई राजी तरा बरचका रहचर। तो बआ ओंगदत कि नम्है राजी नू जे रई, नम्है झारखंड राजी नू रई, आद हीरा रई। तो अन्ने लेखा ईस कत्था बाचका रअदस। ठीक रई? तो बआ लक्कादस, निंग्है राजी हीरा नागपुर नू धरम खुर्जी निंदका रई भाई। तो आस बआ लक्कादस कि निम्है राजी जे रई, आद हीरा नागपुर राजी रई, अइय्या नू धरम खुर्जी हुरमी निंदका रई, निंग्है सन हुरमी खुर्जी सन निंदका रई। तो एन्दरा रई निम्है सन भाई हुरमी धरम करम जे नना लक्कादर, निम्है सन जे रोजी रोजगार गही व्यवस्था जे रई, आद हुरमी इसन रई। एन्दरा हूँ, एन्दरा निम्है सन मल्ला। जे नीन बेद्दे, एकासे बेद्दे, अन्ने लेखा इसन हुरमी ख़क्खरो, अन्ने लेखा ईस तेंगका रअदस। ठीक रई? अगुवारत ना? ख़ेख़ेल गही किय्या, ख़ेख़ेल मइय्याँ ठेस ठेसरा, खुर्जी दिम खुर्जी भाई। एरा ख़ेख़ेल नू इसन ख गे किया बिंदु अम्बरा केरकी रई, इदिन एरके लोके, ठीक रई, इदिन मोधरा अमके। तो अन्ने लेखा ईद बाचका दस। इया नू जैसे तेंगका हूँ रअदस। जोक आलर बरचका रअनर, स्नेहा बरचकी, विनीता बरचकी रई, चंद्रमुनि केरकेट्टा बरचकी रई। ठीक रई। तो एन्ने लेखा ई ख़ेख़ेल राजी रई। तो आस बआ लगदस ईद ख़ेख़ेल किय्या जे रई, हुरमी चीज इसन निंदका रई, एन्दरा मल्ला, हुरमी चीज रई। जे आलो नीम बेद्दा लक्कदर, आ आलो निमा गे ख़क्खरो, अरा हुरमी ख़क्खरा लक्की रई, इसन एन्दरा मल्ला निम्है सन। आ ख़ेख़ेल किय्या जे रई, हुरमी निंदका रई, कोयला रई, तांबा रई, अबरख रई, इबड़ा सब हुरमी ई ख़ेख़ेल किय्या निंग्है रई। तो अदिन हुरमी के हुरमी ठेस ठेसरा ले निंदका रई। एका खुर्जी बेद्दे अन्ने लेखा निंगा इसन ख़क्खरो कालो। अन्ने लेखा ईस टूड़ुस तेंगका। ख़ने आस बआ लगदस, ख़ेख़ेल किय्या, ख़ेख़ेल मइय्याँ, ठेस ठेसरा खुर्जी दिम खुर्जी रई भाई। ठीक रई, एन्ने लेखा ईस तेंगा लक्कदस। टूड़ुस तंग्है पत्त नू तेंगा लक्कदस। अच्छा। ठीक रई। फिनु आस बअदस कि जोक जरा सा दिक्कत मंजा केरकी चा, टेक्निकल प्रॉब्लम मना, जरा सा इदिन एरदन दूर मनी मुंजा बेद्ददन इदिन। जरा सा कि इदे मुंजरा मल लक्की रई, जरा सा दिक्कत मना, दिक दिक मना लक्की रई। अच्छा। ठीक रई। तो बअदस एन्दरा, अरख़ोय की ख़क्खो कोयला रे पन्ना, चित्तो चुन्ना अलमुनियन भया। आस बआ लक्कदस कि इसन निंगा हुरमी ख़क्खरो, एकासे नीन बेद्दे अन्ने लेखा दिम ख़क्खरो। बस निंगा अरख़ा लग्गो। एन्देरगे कि जे भी चीज हनी आलो रई, हुरमी एन्दरा रई, ख़ेख़ेल किय्या रई। ठीक रई? तो एन्दरा रई, हुरमी के हुरमी ख़ेख़ेल किय्या रई। इदिन निमा गे बेद्दा लग्गो, अरख़ा लग्गो। एन्ने लेखा कत्था ईस बआ लक्कदस। टूड़ुस तंग्है हनी पत्त नू तेंगका रअदस। ठीक रई? तो बअदस, अरख़ोय की ख़क्खोय कोयला रे पन्ना। आस बअदस कि निंगा हुरमी ख़क्खरो एकासे, एकासे निमा गे इसन अरख़ा लग्गो। जे भी चीज रई असन निमा गे अरख़ा लग्गो, अरख़ा दरा एरा एन्दरा रई, मला रई, होले दिम नीन अख़ा ओंगे कि एन्दरा एन्दरा एकासे मना लक्की रई। अन्ने लेखा कत्था नू ईस टूड़ुस तेंगका रअदस। ठीक रई? तो आस बअदस। अच्छा। एथरा लगी निमा गे। तो आस बअदस टोड़ंग ता खुर्जी तेंगा लक्कादस, हने टुडुस रअदस, आस बआ लक्कादस कि टोड़ंग ता खुर्जी ने लेखा काली। एरा टुडुस तंग्है पत्त नू बआ बेद्दकादस, टोड़ंग नू जो खुर्जी रई, टोड़ंग ता खुर्जी रई, आद ने लेखा काला, ठीक रई, काली इसन मनो, काली मनो, इद काली रहचा, ठीक रई। तो आस बाचकादस इसन कि ई जे रई इसन काली मनो, ठीक रई। ये नू बाचकादस, टोड़ंग ता खुर्जी ने लेखा काली, राजी नू चाड़ा रे पुड़ा भैया। तो बआ लक्कादस कि एरा एन्ने लेखा एन्देर मंजा केरा, टोड़ंग जे हनी बआ लक्कादस कि अरखोय होले ख़क्खोय कोयला रे पन्ना, चित्तो चुन्ना अल्मोनियम भैया। कि निंग्है हनी राजी नू हुरमी चीज निंग्है हुरमी निंदका रई, हुरमी रई। पहें आद एकसन काला लक्की रई, आद एकत्र काला लक्की रई। ई घोखन आस तेंगा लक्कादस, तेंगा बेद्दकादस। एका राजी नू रई जे एका बारी नम्है झारखंड जुदा मल मंजकी रहचा, आ बेड़ा नू जे नम्है राजी नू जे नम्है झारखंड राजी रई, अक्कुन हूँ झारखंड राजी किया ढेर बग्गे खुर्जी रई, आ खुर्जी नम्है संजे उरखा लक्की रई, खुर्जी तो ख़ेख़ेल किया मल्ला, खुर्जी तो ढेर बग्गे हनी रई, पहें अबड़ा सब आद एकसन काला लक्की रई, आद मुंजरा एकासे लक्की रई, तो चाड़ा रे पुड़ा भैया। ते का आद अत्रा काला एकत्र लक्की रई, इदिंग आस टुडुस बआ बेद्दकादस कि इबड़ा सब हुरमी काला एकसन लक्की रई। टोड़ंग ता जो खुर्जी रई, आद एकसन काला लक्की रई। अन्नेंग आस बअदस, ताका हूँ निंदका धरम खुर्जी ती, रजिया ताका गे बरनर भाई। तो आस तेंगदस, जो टुडुस रअदस, आस बआ लक्कादस, ताका हूँ निंदका धरम खुर्जी ती। आस बआ लक्कादस इजगु जे ताका रई, अइय्या कोड़े ताका रई, एन्ने लेखा ताका रई कि आर आलारिन कोड़े नना ओंगी। अन्ने लेखा बस ताका हूँ निंदका धरम खुर्जी ती। तो एन्ने लेखा आस बआ लक्कादस कि धरम ती दिम एन्ने लेखा मंजकी, धर्मेस गही दया मया ती एन्ने लेखा रई कि इजगु ता निकिर रअनर होले सुखे बेद्दनर, एन्ने लेखा ताका रई। ई ताकन एरा गे राजी राजी ती आलर बरनर। एरा छुट्टी उट्ठी मनी होले आलर कुद्दा गे बरनर, अन्ने लेखा आलर इसन बरनर गुट्ठी। तो आर हूँ बरआ लक्कानर। एकासे एरा नम्है तरा जो कुदना लेखा जे रई, डैम रई या फिर हनी बआ ओंगदत हुरमी ती बग्गे बरनर आलर नेतरहाट तरा बरआ लक्कानर। एन्ने लेखा इलाका नू हूँ आलर दव ताका होआ गे हूँ इसन बरनर। तो आर एकासे बरआ लक्कानर, आस एन्देर नना लक्कानर, एन्ने लेखा कत्थन ईस टुडुस तेंगा लक्का रअदस। आस टुडुस बअदस, किय्या अरा मइय्याँ, किय्या अरा मइय्याँ, कुटी अरा मझी, चैड़ो कोड़ा, खुर्जी दिम खुर्जी भाई। टुडुस तंग्है पत्त नू बआ लक्कादस, किय्या अरा मइय्याँ, एकसन हूँ कला। नीन किय्या अरा मइय्याँ बअना पत्त मंजा केरा, नीन एकत्र हूँ एरा, ख़ेख़ेल किय्या एरा, अच्छा ख़ेख़ेल मइय्याँ एरा। हुरमी तरा चैरो कोड़ो खुर्जी दिम निंदका रई। आस बआ लक्कादस, एरा अक्कुन हूँ एरा, नाम कदह नी कोयला रई आद ख़ेख़ेल किय्या रई, बक्साइट अल्मोनियम जे रई आद ख़ेख़ेल किय्या रई, पहें ख़ेख़ेल मइय्याँ हूँ खुर्जी रई। एकासे हीरा जे रई आद ख़क्खरा लक्की रई, अरा सोना जे रई आद हूँ नमा ख़ाड़ नू ख़क्खरा लक्की रई। नाम जे बअदत स्वर्ण रेखा जे बआ लक्कादत आद एन्दरा रई, एन्ने लेखा दिम कत्था मना लक्की रई। ठीक रई? स्वर्ण रेखा, स्वर्ण रेखा नू दिम एरा लोहा असन दिम जे रई सोना ख़क्खरी। त अदिगे चलकुर नू दिम हो सोना ख़क्खरी। त अदिम बआ लक्कादस, सही दिम बअना कत्था दिम मंजा केरा, किय्या अरा मइय्याँ, कुटी अरा मझी, चैरो कोड़ा, खुर्जी दिम खुर्जी भैया। ठीक रई? त आद हुरमी तरा खुर्जी रई। एकत्र एरे अत्रम खुर्जी ख़क्खरा लक्की रई, किय्या अरख़े होले निंगा हन कोयला ख़क्खरो कालो, अरा मइय्याँ चलकुर नू एरे होले निंगा सोना ख़क्खरो कालो। ती झारखंड राजी नू हुरमी के हुरमी निंदका रई, एन्दरा हूँ मल्ला, एन्दरा मल्ला, एन्ने लेखा कत्था मल्ला, हुरमी दिम इसन रई। तो बआ लक्कादस, धर्मेस गही मंडी खट्टेचका उइका ने निंगा ख़ोल्लो की हरतो भया। त एन टुडुस बआ लक्कादस कि हुरमी कत्था इसन रई। हुरमी चीज निंगा ख़क्खरा लगी रई, हुरमी तरह धर्मेस गही मंडी ख़ट्टका। एरा बाना पत्त नू ईस बआ लगदस धर्मेस गही मंडी ख़ट्टका, ख़ट्टचका जे रई, आद बआ एन्ने लेखा कत्था बअदस टूड़ुस। कि एरा अयंग जे रई आद मंडी बीती ची, अयंग मंडी बीती दरा उइय्यी ची, दरा आद एकसानी चइल केरा हने नलख नना गे, आ बेड़ा नू ख़द्दर हने एकसन एड़पा हने बहरी तरा बेचा उठी लग्गेर उठी, हने चाली नू बेचा लग्गेर। अरा आर एड़पा उल्ला ता अंड़सनर ख़ने एरनर के अयंग तो मल्ला, तो भई आर गे कीड़ा लग्गी रई, तो आर एकासे मंडी ओनर उठी, तो मंडी तो बिच्चा केरकी रई, तो अदिन ने हरतो, ने चिओ आर गे मंडी। तो अन्ने लेखा नू तानिम काला दरा होआ गे लग्गो, बिरखा गे लग्गो मंडी। होले दिम ओना गे होरमर गे मनो, एन्ने लेखा दिम कत्था टूड़ुस हूँ बाचकादस। तो टूड़ुस बअदस कि धर्मेस जे रई उज्जा बिज्जा गे हुरमी नलख नंजा चिचकादस। हुरमी निंगा, हुरमी निंगा रई, निंगा ई झारखंड राजी नू ख़ेख़ेल किय्या हूँ जे रई खुर्जी रई, आ ख़ेख़ेल मइय्याँ हूँ खुर्जी रई। ख़ेख़ेल मइय्याँ निंगा ढेर बग्गे खंजपा ख़क्खरो कालो, अदी ती हूँ खुर्जी मनी। जैसे कि एकासे नाम एरदत उठी, हनी तेला त ख़ारी त मदगी रई, त इबड़ा से एन्दरा रई, इद खुर्जी दिम हिके, इदिन बेसा दरा हूँ ढिबा बरी अरा मनी। एरा हनी तेला अतख़ा गे जे व्यापार रई झारखंड नू, आद करोड़ों करोड़ रुपया गे रई, एन्ने लेखा मल्ला। आद करोड़ों करोड़ रुपया गे हनी असन हनी उरखा लग्गी रई, बरा लग्गी रई, आद मना लग्गी रई। तो अन्ने लेखा कत्था हूँ इसन ईस तेंगका रअदस। ठीक रई? अच्छा। लेकिन ती इदिन नाम ओने बहुत कछनखरोत अन्ती एरोत, एन्दरा एकासे एकासे रई। तो ईस बआ लगदस धर्मेस गही ख़ट्टका उइका रई। तो धर्मेस हुरमी चीज निंगा चिचकदस, निंगा गे चिहुट नन्ना रई कि एकासे नमा ख़ोना रई। एकासे नाम अक्कुन एरा नमा गे हनी जे सोना रई। तो सोना एन्ने मला एथरा लग्गी रई। तो अदिन नन ख़ाड़ नू काला दरा अदी गे चलकूर जे रई, आ चलकूर ती एरा गे लग्गी, बाका लग्गी चलकूर ती। अरा आलर हनी भर भर हनी चलकूर केतर नू होर दरा हनी धीरे धीरे ओथरते कालो, ओथरते कालो होले बल हनी अम्मु नोड़ते कालो, नोड़ते कालो होले धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे हुरमी बलू उरखते कालो। अरा मुंजरना बेड़ा नू सोना ख़क्खरी काली, आद बिलचा हेलरी, आलर अख़ना काना कि ईद सोना रई। आ सोना जे रई अदिन ख़ोंड़ाच ख़ोंड़ाच ओन गुसन उइनर दरा अदिन गलवानर होले आद कोहाँ सोना मनी। ई बग्गे चिहुट अरा नलख नना लग्गी होले सोना ख़क्खरी। पहें सोना तो निंदका रई। अच्छा, निंगा गे कोयला होना रई, अबरख होना रई, तो एन्देर निंगा अरखा गे लग्गो, अरखे होले दी निंगा ख़क्खरो कालो। अरा खुर्जी मइय्याँ जे रई हनी तेला अतख़ा रई, अदिन निंगा चोख़ा लग्गो, अदरा बेंदा लग्गो, होले दी निंगा तेताली मंजा केरा, चाहे लाख मंजा केरा, एन्दरा क्यों रई, निंगा गे अदिन ख़ोंड़ा गे लग्गो, बेंदा गे लग्गो, अदिन बीसे होले दी निंगा ख़क्खरो। अरा ई जे ख़ेख़ेल मइय्याँ जे रई, एन्दरा के उपजाना रई, रोपा डुबा नन्ना रई, होले हूँ निंगा चिहुट नना गे लग्गो, तबे निंगा गे ख़क्खरो। एन्ने लेखा कत्था इय्या नू हूँ रई। ठीक रई? तो एन्ने लेखा कत्था इय्या नू बाचका रई। लेकिन ती नाम ती? तो बआ लगदस कि मेत मना हरो राजिन ता आर खुर्जिन कला अम्बा चिआ भइर। ईस बाना गे पत्त नू एन्दरा मंजा केरा, मेत मना, मेत मना बाना गे पत्त नू ईस एन्ने लेखा बाचकादस, टूड़ुस बआ लगदस कि इसन जे रई, ई राजी नू जे रई, हनी मुक्कर अरा मेतर रअनर। तो मुक्कर जे रअनर, आर एड़पा ता नलखन एरनर। अरा जे मेतर रअनर, आर एड़पा बहरी ता नलखन एरनर। तो एड़पा हनी राजी ते एन्देर नलख रई, मंडी बीतना, खटना, एड़पा नू एरना, गुट्ठी ख़द्दारिन पोसना, परदाना। अरा हनी मेतर गे एन्देर नलख रई, भई ख़ल्ल उखड़ी एरना गुट्ठी, एन्ने लेखा ख़ल्ल उखड़ी कमना गुट्ठी, गड्डी अरखना, कोबी अरखना, एड़पा कमना, मेसगा हनी एरना, एन्ने लेखा जे नलख जे रई आ मेतर गे रई। मेतर चिहुट ननोर, आ जरा उपजा ननोर, आ उपजा नी एड़पा उल्ला नू इयोर, होले अंदरोर, होले दिम मुक्कर अदी ती बीता दरा, खटा दरा, होरमर गे मंडी गुट्ठी चिओ, होले एन्ने लेखा होरमर कुल पोसरी। पहें इय्या नू जे रई, हुरमी ती जे कोहाँ चिहुट नलख नना लगी, हुरमी ती मेहनत जे बढ़िया नलख नन्ना मनी आर मेतर गे मनी। तो एन्ने लेखा ईस टूड़ुस बादस कि मेत मना। तो मेत मना जे मेतर तो मेतर दिम रअनर, तो आर मेत मना, मने बादस कि नीन चिहुट नना, एन्ने लेखा बादस, नीन बड़ियार मना, एन्ने लेखा मना, नीन लंडी अमा नना। लंडी नने होले एड़पा ता नलख एकासे मनो, वही उपजा एकासे मनो, उपजा मला मनो होले एन्दरा ओना मा ख़क्खरो। तो एन्दरा रई, आदिम बादस कि मेतर गे लिए लंडी मल नन्ना रई, आर गे चिहुट नन्ना रई, नन्ना खटना रई, नलख नन्ना गोहला उइना रई, एन्ने लेखा नलख आर गे नन्ना रई। तो आदिम आस टूड़ुस बादस कि जेता होरमर रअनर होरमर बादस कि मेत मना हरो, मने पहें बादस कि नीन लंडी अमा नना, एन्ने लेखा कत्था ईस बआ बेद्दकादस। तो इदिन बादस मेत मना हरो राजिन ता आलर, खुर्जिन कला अम्बा चिआ। तो आस बआ लगदस कि जे खुर्जी जो उरखा केरकी रई, आ खुर्जिन नीन कला अमा चिआ, कला अमा चिआ, बअना गे पत्त नू मंजा केरा कि नन्ना राजी ता आलर बरनर, इसन अरखा दरा खुर्जिन ओथरनर, दरा इदिन होनर दरा नन्ना राजी नू बीसना चिनर। इदिगे पत्त रई, इदिगे कोहाँ कत्था रई कि एका बारी जे डेवलपमेंट मना लगिया, देश आजाद मना लगिया, आ बेड़ा ता कत्था एन्ने लेखा रई कि सहनी जे बआ लगियर कि भाई होरमर हनी राजी नू जे रई, हनी इंडस्ट्री ओक्ताना रई। तो ओक्ताना रई तो एन्देर मंजा के बाचर के मला एन्ने लेखा ननो, इंडस्ट्री होरमर ओक्ताचा द एन्देर नंजर आर हनी समुद्र किनारे किनारे अब इलाका जे रई, असन अजगो अजगो फैक्ट्री कमचर। दरा अजगो सरकार बाचर चिचर के भाई नीन अजगो ती एदरांग के खुर्जी नीन होय काले, जैसे कोयला मंजा केरा होले निंगा बग्गे टैक्स मल चिआ, निंगा टैक्स दिम मल चिअना रई। तो एन्ने लेखा। तो आलर एन्देर फैक्ट्री कमचर अत्रा, यानी समुद्र किनारे तरा, आर इजगो ती हुरमिन यानी कोयला उठे होआ होआ काला लगियर। अरे, निकिर हूँ मना लगिया, डिमांड मंजा केरा, तो कोयला होआ होआ अत्रा बीसा चिआ लगियर। पहें इजगो ता जो टैक्स मल लग्गा लगिया, तो इजगो टैक्स मल लग्गा, तो इजगो ता इनकम एकासे मनो। सरकार गे तो इनकम तो टैक्स ती दिम मनी। तो मेन जे इनकम मनी टैक्स ती मनी, तो एन्ने लेखा इनकम मना पोल्ला लगिया। ख़ने ई राजी नू ढिबा बरा पोल्ला लगिया, ख़ने आलर इजगो ती होआ काला लगिया। पहें एन्ने हूँ एरा लोहा अगर टैक्स हूँ लगना, तो आलर ने होना कानर, नन्ना राजी ता आलर होआ काला कानर। तो नम्है से एन्दरा ख़क्खरा लगी रई, एन्दरा हूँ मला। ख़ने आस बादस कि मेत मना राजिन ता आलर निमन एरा, नीम इजगो ता हुरमी कत्थन अख़ा, अरा इजगो ता नीम जे भी चीज उरखा लगी रई, अदिन निंग्है कब्जा नू इया, नीन निंग्है उसन इया, अदिन नन्नर उसन काला अमा चिआ, एन्ने लेखा। एन्देर कि निंग्है उसन मनो, होले नीन अदिन बीसे, होले ढिबा निंगा ख़क्खरो, आ निंगा ख़क्खरो, होले निंग्है एड़पा पल्ली दौ ती मनो, अरा इजगो ता आलर हूँ दौ ती रओर। एन्ने लेखा कत्था ईस बआ बेद्दा लगियस। लेकिन ती पुना फिर माने कत्था बाचकादस। एरा तो ख़द्दर, एरा तो जोंख़र। बादस आस, टूड़ुस बादस, कि एरा तो ख़द्दर, एरा तो ख़द्दर, एरा तो जोंख़र, जोंख़र बादस, ठीक रई। खुर्जी निम्है एन्देर मनी दुलारो। टूड़ुस बआ लगदस एन्ने कि एरा पत्त नू बाचस कि भाई खुर्जी उर्मी काला लगी रई, ख़ने बआ लगदस कि एरा तो ख़द्दर, एरा तो जोंख़र। आस होरमारिन बादस, जे ख़द्द जोंख़र जेत्ता रअनर, आर गे नू चिहुट ननर, जोंख़र नू बड़ियार मन्नर। पहें ख़द्दरिन इसलिए मेख़ा लक्का, ख़ने बआ लगदस कि ख़द्द बेड़ा नू जे ख़द्दर अख़ोर, होले दिया नेला आद जोंख़ मनोर, होले आर बड़ियार मनोर। पचगिर गे एन्दरा रई, पचगिर गे तो उल्ला मुंजरा केरा, एका बारी चइल कालोर अम्बा दरा, नेकिर हूँ बलनर। एकदम होरमर बलना लक्कनर कि एका बारी ई पचगिर चइल कालोर। तो एन्ने लेखा कत्था बना। तो अन्ने लेखा दिम बआ बेद्ददस कि ख़द्दारो अरा जोंख़र नीम अख़ा निंग्है खुर्जी एन्देर मना लगी रई, आद एकतरा काला लगी रई। अक्कुन एकासे हनी इजगो ती उरखा लगी रई कोयला भे नेखा ख़ल्ल ती कोयला, अरा जैसे बगड़ू रई, बगड़ू ती ढेर बग्गे माइंस हनी इदा बक्साइड उरखा लगी रई। तो आद उरखा दरा एकतरा काला लगी रई। इदिन नीम अख़ा। तो एकासे रई नीम अख़ोर तबे मला बओर कि भाई, नीन इजगो ती हनी बगड़ू ती नीम होआ लक्कादर, बक्साइड होआ लक्कादर, होआ दरा काला लक्कादर। तो भाई नीम इजगो एन्दरा चिआ लक्कादर, नीम दिम तेंगा। तो इबा अख़ोर तबे मला आलर एन्दरा एंक ननोर। तब बओर होले कंपनी, हाँ ठीक रई भाई, एंगा गे हनी, ई जे इजगो ती माइंस ती एन हनी होआ काला लक्कन बगड़ू तो बगड़ू गे अगल बगल ती इलाका गे एंगा डेवलपमेंट नन्ना रई। एन्ने लेखा कत्था आर बओर। ठीक रई, एन्ने लेखा कत्था आर बओर। तो एन्ने लेखा मेना गे हूँ ख़क्खरो। तो एन्ने लेखा कत्था ईस बआ बेद्दकादस। ठीक रई? एगाड़ी मंजा केरा। तो इबड़ा सब कत्था जे रअदस यानी टूड़ुस जे रअदस आस तेंगा बेद्दकादस। आस बअदस एरा तो ख़द्दर, एरा तो जोंख़र, खुर्जी निम्है एन्देर मना लगी दुलारो। आस बआ लक्कादस कि एरा निंग्है खुर्जी गही हिसाब किताब निंग्है इन्ना रई, और अख़ना रई कि निंग्है खुर्जी एकत्र काला लक्की रई, और एन्देर एन्देर मना लक्की रई। इदिन हूँ निमा गे अख़ना चाड़ रई। ठीक रई? अच्छा। फिर बअदस, लूर धरा भई, लूर ख़ेंदा भई, खुर्जिन निम्है लग्गे सम्भड़ा दुलारो। इदी संगे दिम टूड़ुस बआ लक्कादस, लूरन धरा, लूरन ख़ेंदा, ख़ेंदा मनो असन। ठीक रई? लूरन ख़ेंदा भई। आस बआ लक्कादस, ख़ेंदा मला ख़ेंदा रई। ठीक रई? बअदस लूर धरा भई, लूर ख़ेंदा भई। एरा लूर धरा बअना कत्थन पत्त नू मंजा केरा कि लूर निंगा जो लूर जे रई, नीन बचआ टूड़ा अदिन नीन अख़ा। अरा लूरन ख़ेंदा गे पत्त नू बआ लक्कादस आस कि लूरन धरा गे जे निमा गे बचआ टूड़ा गे जे लुड़कुड़िया कालोर या कोहाँ लुड़कुड़िया कालोर या राजी तक लुड़कुड़िया कालोर, तो असन नीम जे कालोर, होले निमा गे जोक ढिबा लग्गो। तो इदी ती अमा ख़ोख़ारा कि भाई ढिबा लग्गा लक्की रई, तो एन मला धरो। तो आस बआ लक्कादस कि निमा गे लूरन धरना रई, जे निमा गे हनी लुड़कुड़िया, सन्नी लुड़कुड़िया नू पद्दा खेप्पा ता जुक्के ढिबा नू ता अख़ा काला। पहें कोहाँ कोहाँ हनी लुड़कुड़िया नू काना रई, अरा अजगो ता लूर धरना रई, होले जुक ढिबा लग्गो। तो आ ढिबन हूँ नीम खर्चा नना, अदिन नीम लघवा, ख़ने आस बआ लक्कादस लूरन ख़ेंदा। जैसे एकासे बअनर पद्दा खेप्पा नू कि नेकासन ढिबा रई, आरिन इंजीनियरिंग डॉक्टर गुट्ठी नन्नर गुट्ठी, कोहाँ कोहाँ लूरन होनर। एन्ने लेखा कत्था बआ लक्कादस। त अन्ने लेखा दिम बअदस टूड़ुस बअदस कि नीम हूँ जब ढिबा ती दिम हनी लूर होना रई, इंजीनियरिंग नन्ना रई, तो नीम हूँ ख़ेंदा। तो ख़ेंदा गे एन्देर ननो निमा गे ढिबा उइया लग्गो। तो ढिबन नीम बेंदा दरा उइया, ख़ोंड़ा ढिबा, ढिबा एका जुत्ते बरो, इदिन घोखते रआ, एन्देर कि निंग्है उस्ता जे खुर्जिन होआ लक्कनर, तो आर ती नीन ढिबा होआ, अरा खुर्जिन नीन सम्भड़ा दरिया, ख़ने बअदस खुर्जी निम्है लगे सम्भड़ा, जे निंग्है धन संपत्ति रई, अदिन नीन सम्भड़ा, ख़ल्ल उखड़े जे रई, अदिन बीसा अमा, आ ख़ल्ल उखड़े नू नीन एरा कोड़े ती, एन्ने लेखा टूड़ुस हूँ बआ लक्कादस। कि खुर्जिन जे रई निम्है जे भी अदिन लगे सम्भड़ा, अरा लूरन निंगा एकासे अख़री अन्ने लेखा होआ, ख़ेंदना गे बेड़ा मनो कालो, पहें मने कि जे कोहाँ लुड़कुड़िया नू कालो, जैसे एकासे कालोर उठे तो जोक ढिबा लग्गो, तो अन्ने लेखा हूँ नीम ढिबा लघवा, अरा नीम अगुवारा नीम, एन्ने लेखा कत्था टूड़ुस बआ बेद्दकादस। ठीक रई? एन्ने लेखा बअदस लूर धरा ख़द्दर। ओहो, इसन, ख़द्दर मला ख़द्दर। तो बअदस लूर धरा ख़द्दर, लूर ख़ेंदा जोंख़र। इसन बअदस लूरन ख़ेंदा जोंख़र। एरा फिर बआ लक्कादस लूर धरा, बअदस लूर धरा ख़द्दर, लूर ख़ेंदा जोंख़र। आस होरमारिन बआ लक्कादस। ई बअना अरे कन बअदस इंजिन मिंजिन कमना गही दुलारो। आस बअदस एन्देर गे लूर धरा। तो लूरन अख़ा। तो आस बअदस केरा ख़द्दरन बआ लक्कादस। निंगा लूर होना रई, लूर धरना रई, बअना गे पत्त नू मंजा केरा कि लुड़कुड़िया नू जे कत्था तेंगा लक्कनर, अदिन निंगा इंजेरना रई। एन्ने लेखा कत्था ईस बआ बेद्दकादस। एन्ने लेखा मला कि हाँ मंजा केरा तो मंजा केरा भाई, अक्कुन एन एन्दरा हूँ मला ननोन, एंग्है मंजा केरा एन अक्कुन एन्दरा हूँ मला ननोन। एन्ने लेखा कत्था ईस बाचकादस। एन्ने लेखा कत्था मला। आस बअदस कि लुड़कुड़िया नू जे तेंगनर, जे बचना टूड़ना रई, अदिन इंजरा, अदिन अख़ा, अदिन धरआ, आर एकासे तेंगा लक्कनर। A plus B whole square is equal to एन्दरा मंजा भाई? A square plus 2AB plus AB square. एन्ने लेखा, तो एन्ने लेखा कत्थन आस बआ लक्का, तेंगा लक्का, तो एन्ने लेखा हूँ तेंगन अख़ना रई, अदिन अख़ना रई। जैसे एकासे बआ लगदस कि साइन थीटा इक्वल टू एन्दरा मंजा भई, तो लम्ब बटा कर्ण मंजा, तो एन्ने लेखा निमा कत्था, हुरमा जितना भी लूरर रई, आदिन नीम अख़ा, अरा धरा। अरा बआ लगदस लूरन ख़ेंदा जोंख़र, तो आस लूरन ख़ेंदा की जोंख़र बअदस कि जोंख़र बगरो नीम चींख़ा मा एंग्है गुसन ढिबा मल्ला, अयंग बंग गुसन ढिबा मल्ला। नीम ढिबा एकासे हूँ ख़ोंड़ा ख़ोंड़ा निंग्है गुसन ढिबा निया जमा नन्दर इया आयो बाबर ती। अरा जे बचना टूड़ना ढिबा लग्गी होले अदिन लगवा लोआ। अदिन निंगा गे एकासे नगर निंगा इंजीनियरिंग नन्ना रई, होले अइय्या नू बचना टूड़ना निंगा ढिबा लग्गो। आ ढिबन लगवा। अदिन बस निंगा जे डिग्री रई, लूरन रई नीन ख़ेंदा। अरा बस लूर धरा ख़द्दर, लूर ख़ेंदा जोंख़र, इंजिन मिंजिन कमना गही। आस बअदस एन्देरगे निंगा लूरन धरना रई, एन्देरगे इंजीनियरिंग नन्ना रई, तो भाई निंगन भी इंजन गुट्ठी कमना जे रई, जे टेक्निकल चीज नन्ना रई, अन्ने लेखा कत्था। आ बेड़न तो इंटरनेट मल रहचा, तो इंटरनेट की कत्था हूँ इसन मल्ला, मतलब बोस देखले भाई इंटरनेट हनी नना कंप्यूटर चलवा, पहें इंजन मिंजन की कत्था असन बाचका तो इंजन गुट्ठी कमना। आ बेड़न कोहाँ कोहाँ इंजीनियरिंग नना लगे, कोहाँ के इंजीनियरिंग, जैसे कि नम्है गुसन, नम्है कार्तिक बबस जे रहचस, आस इंग्लैंड नू जे कमचका रहचस अन्ने परमाणु संयंत्र जे कमचका रहचस, अन्ने लेखा दिम एटॉमिक सेंटर, अन्ने लेखा नीम हूँ बचआ टूड़ा अरा कोहाँ कोहाँ इंजन गुट्ठी हूँ कमा, एन्ने लेखा आस कत्था बाचका रअदस। ठीक रई? अच्छा, अक्कुन नाम अंड़सोत। आस एन्ने बअदस, ओगा गे कमा कोहाँ कोहाँ जहाज, दरिया अरा ताका गही मइय्याँ। ईस टूड़ुस बआ लगदस एरा। ओगा गे रई, ने ओगी भाई, कोहाँ कोहाँ जहाज जे हनी जे समुंदर नू हनी काली, भाई असन काला केरी। ते समुंदर नू रओ होले नीम, मला नीम एकसानुम काला ओंगदर। जे मला बेड़न निंगा हनी अन्ने लेखा जे इंग्लैंड काना रई, या मखले तो निंगा गे हनी अमेरिका काना रई। तो एकासे काले, तो कोहाँ कोहाँ जहाज, कोहाँ कोहाँ जहाजन कमा गे अख़ा। जे अइय्या नू आद ओगनुम आद कालो। ठीक रई? दरिया अरा ताका गही मइय्याँ। त अन्ने लेखा दिम कोहाँ कोहाँ जहाज कमा, चाहे आद अम्म नू कालो, चाहे दरिया नू कालो, चाहे आद मइय्याँ मइय्याँ कालो। त एन्ने लेखा कमना नीम अख़ा, बचआ टूड़ा अरा कोहाँ कोहाँ जे मशीन रई अदिन कमा गे नीम अख़ा। त इदिन बअना गे पत्त नू रई कि लूर नेखा गुसन मनो आरिन मल कमा ओंगोर, तो आर कमना गे लिए एन्दरा चाही, लूर चाही। त अन्ने लेखा लूरन धरा। एकासे नम्है मझी नू बाबा कार्तिक उराँवस जे रहचस, आस इंजीनियरिंग नंजका रहचस, लूरन धरचस गुट्ठी, ख़ने आस एन्ने लेखा नलख गुट्ठी नना हूँ ओंगियस। ठीक रई? तो आस बआ लगदस, इबड़ा गे चाजी धर्मेस निमन। तो बआ लगदस इय्या नू कि हनी इव करने खुर्जी निमा चिच्चस दुलारो। ई टूड़ुस बआ लगदस केरा, नीम दव कुना बचओर अरा बचना टूड़ना गे जे लूरन रई, अदिन ख़ेंदा ओंगोर। ख़ने धर्मेस एन्देर नंजस कि नीम इबड़ा सा नलख नना ओंगोर, बआ दरा दिम, घोखआ दरा दिम धर्मेस निमा गे खुर्जी चिच्चकादस। आस अक्कुन हूँ एरा कि नम्है जे कुँड़ुख़र रअनर या नाम बआ ओंगदत आदिवासी रअनर, आर एकसन एकसन बसचका रअनर, असन असन दिम खुर्जी रई। तो आस बआ लगदस कि निंग्है खुर्जी नीन एरा। निंग्है खुर्जी नीन एरा, नीन ख़ोंड़ा, आ खुर्जी जे निंग्है ख़क्खरकी रई, आ खुर्जी ती दिम नीन लूरन धरआ ओंगदय, अरा आ खुर्जी ती दिम नीन लूरन नीन ख़ेंदा ओंगदय। जो ख़ेंदे ओंगे लोहे, तो नीन एन्दरा हूँ कोहाँ कोहाँ इंजन मिंजन हूँ नीन कमआ ओंगदय। ख़ने जिंग, इबड़ा सब नीन नना ओंगोर, ख़ने दिम धर्मेस जे रई, इबड़ा गे दिम चाजी धर्मेस निमन। पहें बअना गे पत्त नू रई कि धर्मेस एन्ने लेखा घोखदस, एन्ने लेखा घोखआ लगदस कि कुँड़ुख़र जे रअनर आर कोहाँ कोहाँ लूर धरोर, आर अंगियोर, इंजरोर, होले आर कोहाँ कोहाँ इंजीनियर मनोर। एन्ने लेखा कत्था जे धर्मेस अतस अन्ने लेखा घोखदस। अद धर्मेस गे ख़ने धर्मेस एन्देर नंजस कि नमा कुँड़ुख़र दव ती बचोर टूड़ोर, ई बआ दरा दिम आर गे एन्देर नंजस कि ढेर बग्गे खुर्जी चिच्चकादस। ख़ने बस ई करने खुर्जी निमा गे चिच्चस दुलारो। एन्ने लेखा कत्था बआ लगदस कि नमा कुँड़ुख़र बचोर टूड़ोर दव ती एन्ने लेखा घोखआ दरा दिम जे धर्मेस जे रई नमा गे ढेर बग्गे खुर्जी चिच्चकादस। अक्कुन बादस, अमके मोधरा कारोबार नलख, राजी ढिबा गही खापू दुलारो। टुडुस बादस, केरा नीम मोधरा मा, एन्दरा नन्ना रई, मल नन्ना रई, एकासे नन्ना रई, इदिन मोधरा मा, इदिन नीम अख़आ। त आदिन बादस, अमके मोधरा कारोबार नलख, राजिन ता ढिबा गही खापू। आस बआ लक्कदस केरा, ढिबा निंग्है सन बरचा केरा, खुर्जी ती, खुर्जी ती नीन लूर ख़ेंदका लोचका, कोहाँ कोहाँ इंजन कमआ लक्कादय। त नीन ढेर बग्गे नलख गुट्ठी नन, त ढेर बग्गे नलख जे ढिबा, हनी ढिबा एकासे कमवे अरजे, एन्ने इबड़ा सब नलख जे नने। त इबड़ा सब कारोबार रई, त ढेर बग्गे निंगा कारोबार अख़े, ती कारोबार निंगा नन्ना रई, त निंगा मोधरना मल रई कि निंगा एन्देर नलख नन्ना रई। ठीक रई? एन्ने लेखा निंगा मोधरना मला रई, कि एन्दरा निंगा नन्ना रई मल रई, त निंग्है नलख जे रई, बअना पत्त नू निंग्है जे कारोबार जे रई, अदिन मोधरा मा, त राजिन ता ढिबा गही खापू, त राजी ता राजी नू जे ढिबा गुट्ठी रई, अदिन निंग्है सन होना रई, एन्ने लेखा कत्था आस बआ बेद्दकादस। ठीक रई? एगो आरोत बादस आस, टुडुस जे रअदस, आस बआ लक्कादस, लूर धरा ख़द्दर, लूर धरा ख़द्दर, लूर अंगिया जोंख़र। आस बआ लक्कादस। होरमन बादस कि नीन लूर ले होआ, लूर नीन होआ, लूरन अख़े, होले निंग्है सन लूर रओ, अख़े, होले नीन एन्दरा ननल, नीन कोहाँ कोहाँ नलख ननल, नीन कोहाँ कोहाँ आविष्कार नना ओंगदय। एन्देर कि आ बेड़ा नू जे रई, अक्कुन हूँ बेड़ा नू जे रई, पुना पुना आविष्कार मना लगी। अक्कुन एरा नम्है सन 4G, 4G कत्था बआ लक्कादत, हनी अक्कुन एरा 4G के जो कुल्ला मुन्द नू हनी 4G बरचकी चा, अक्कुन एरा 5G बरआ लगी रई। त एन्ने लेखा ढेर बग्गे कारोबार मना लगी रई। ठीक रई? अक्कुन एका जो कुल्ला जे रई हनी मोबाइल मल रहचा, अक्कुन एरा होरमर गुसन मोबाइल मंजा केरकी रई। त एन्ने लेखा पुना पुना जे आविष्कार मनते काला लगी रई, पुना पुना टेक्नोलॉजी बरआ लगी रई। त इबड़ा सब टेक्नोलॉजी एकासे बरआ लगी रई, आलर एकासे अंगिया लक्कनर, एकासे एकासे आलर अख़आ लक्कनर, एकासे एकासे लूरन धरआ लक्कनर, अंगिया लक्कनर। त ख़ने बादस के टुडुस जे रअदस बादस कि लूर धरा ख़द्दर, नीम ख़द्दर जे रअदर, ने ख़द्दर रअदर, अरा लूरन धरा, अरा अंगिया जोंख़र, नीम अख़ा के एन्दरा एकासे एकासे नन्ना रई। राजिन ता कारबारन ख़ेंचा। त राजी नू जे हनी कारोबार रई, जे आलर ढिबा कमवाना गे नलख नन्नर उठी, अबड़ा समूह नलखन नीम अख़ा गे चिहुट नना। एकासे ढिबा कमवाना, एकासे ने अक्कुन एरा ला। हनी जो काला बअनर के आदिवासी जे मन्नर जंगल नू मन्नर, जंगल नू मन्नर, अतख़ा अत्तियर लोच्चर बस। इदी संस्कृति रई, हैं? तो कुँड़ुख़र एकासे ने उज्जुर बिज्जुर, बस इदी हनी चोख़ोर, जे ख़ंजपा हनी मंजा, हनी पतड़ा नू आई नू केरा हनी चोख़चर अंदनू बरचर, अरे दे ओन्डर मोख़र मंजा केरा, मला, इन्ना तो कुँड़ुख़र हुरमी लेखा नलख नना लक्कनर। इन्ना तो नमा कुँड़ुख़र, एन्दरा CO runner, BDO runner, SP runner, DSP runner, Honey फिर इसके डॉक्टर रअनर, इंजीनियर रअनर, मास्टर रअनर, प्रोफेसर रअनर, हैं, ढेर बग्गे नलख नना लक्कनर। तो भाई, एन्ने लेखा जे राजी राजी नू एकासे एकासे आलर नलख नना लक्कनर, राजी राजी नू आलर एकासे उज्जा बिज्जा लक्का रअनर, अन्ने लेखा हुरमी नलखन नना अरा अख़ा, एन्ने लेखा टूड़ुस तंग्है घोख नू बआ बेद्दा लक्कादस। ख़ने आस बादस, लूरन धरा ख़द्दरो, लूरन अंगिया जोख़ारो, राजिन ता कारबारन ख़ेंचा दुलारो। आस बआ लक्कादस कि जित्ता भी कारोबार मना लक्की रई राजी राजी नू हुरमी कारोबारन नीम धरा अरा अख़ा। बचे टूड़े होले भाई अन्ने लेखा दिम मनो। भाई नौकरी धरे होले नौकरी अब कारोबार धरे। अरा हनी प्रशासन नू काले होले DC, SP मने भाई। एन्ने लेखा नलख मनो। इंजीनियर मने होले कोहाँ कोहाँ मशीन कमे। अरा डॉक्टर मने काले होले होरमार गे इलाज उठी नने, होरमार गे मदर चिचका कुद्दे। एन्ने लेखा नलख नने। ते एन्ने लेखा घोखन टूड़ुस उइदस अरा अन्ने लेखा बआ लक्कादस। टूड़ुस बादस, ए बिहनी चाँख़े किसान भाई, ठीक रई? ओहो, बादस, ख़द्दारिन लूर डहरे एदा के दुलारो। आस बआ लक्कादस कि ए बग्गे नीन नलख नने, इन्ना उज्जा बिज्जा के लिए, नीम उज्जा बिज्जा के लिए एन्दरा नना ओंगोर, बस नीन हनी उज्जा बिज्जा के एन्दरा नना ओंगोर, बस इदिन नना लक्करदर कि हनी बस बिहनी हनी ख़ल्ल उखड़ी नू काना रई, गोहला उसना रई, बिहनी चिअना रई, बस इदिन बग्गे। इदिन बग्गे मन्ना ती कुँड़ुख़र गही नलख मना काला लक्की रई, कुल पोसरा काला लक्की रई। बस नमन इदिन बग्गे नन्ना रई, नाम कुल भर दिम पोसा गे अख़दत कि नमा गे इदी ती हूँ बग्गे नलख नन्ना रई। एन्ने लेखा दिम टूड़ुस बात बेद्दका रअदस कि नमा जे नलख रई ढेर बग्गे नलख नन्ना रई। एन्ने लेखा नलख मल्ला कि बस नमा गे कुलन भर पोसना रई, एन्ने लेखा नलख मल नन्ना रई। आस बआ लक्कदस ख़ल्ल उखड़ी ती हूँ उरखा दरा कुँड़ुख़रो नलख नना। एरा एन्ने लेखा दिम कत्था दिम रई, एन्ने लेखा जो कहने, मने जे 50-60 बछर मुन्द दिम टूड़कादस कि हनी टीपन। तो अइय्या नू दिम आस बाचकादस कि नमा कुँड़ुख़ारिन अगर तरक्की नन्ना रई, उजगारना रई, चोअना रई, होले परदना रई, होले नमन जे खेती पाती रई, अदी ती हूँ उरखा दरा नलख नना लग्गो। खेती पाती नन्दत ठीक रई, नना लक्कदत, नन्ना चाहिए, ओन्ना मोख़ा गे। पहें इदिन भर मल नन्ना चाहिए, अदी ती हूँ जोक जोक पुना नलख हूँ नन्ना चाहिए। एन्ने लेखा दिम एरा लोहा, नमा घोखदत, नाम घोखा दरा एरा लोहा, कि जमा कुँड़ुख़र जे रअनर, इन्ना खेती पाती दिम नन्नुम रअनर, होले एन्दरा कुँड़ुख़र एन्ने लेखा तरक्की नना ओंगोर पहें, चोआ ओंगोर पहें। एरा इन्ना एन्दरा रई, एड़पा पद्दा नू दिम एरा लोहा, ने नौकरी चाकरी नना लक्कनर, आर गे एड़पा पल्ली नू एरा लोहा, ने एकासे एकासे नौकरी चाकरी नन्नर, या नलख कारोबार नना लक्कनर, आर गे एड़पा पल्ली नू एरा। खेती पाती ती उरखा दरा ने बिजनेस नना लक्कनर, तो आर गे हूँ दव बिजनेस मना लक्की रई, नेके ठेकेदारी नू दिम नना लक्कनर, आर गे हूँ दव एड़पा पल्ली मना लक्की रई, ने फौजी नू, नेके पुलिस नू, ने सिपाही नू, तो ने भई ने डॉक्टर, इंजीनियर मना लक्कनर, आर गे कारोबार हनी बढ़रा लक्की रई। तो एन्ने लेखा दिम आस बादस कि ए बिहनी चाँख़ू किसान भई, आस ओर्मारिन बाल किसान भई बअना गे पत्त नू मंजा केरा, ने ख़ल्ल उखड़ी भर गे जे नलख नना लक्कनर, आरिन भर बआ लक्कदस। ठीक रई? तो बिहनी ने हनी चाँख़ी ने किसान भई रअनर, ने ख़ल्ल उखड़ी नू नलख नन्नर। तो एन्ने लेखा बादस ओर्मारिन कि ने ख़ल्ल उखड़ी नू नना लक्कनर, होरमारिन ईस एड़ा लक्कदस, बआ लक्कदस कि नीम इदिन अम्बा दरा हूँ जोक जोक नलखन नना। तो आस बअदस ख़द्दारिन लूर डहरिन एदाके। तो आस बआ लक्कदस कि नीन तो एन्दरा हूँ बल्ला लक्कदय, पहें नीन ई नलखन दिम नना लक्कदय, पहें नीन निंग्है ख़द्दारिन पुना पुना लूरन धरता। एकासे अक्कुन हूँ एरा लोहा कि नाम एरा ओंगदत भले नाम हनी बचा टूड़ा लक्कदत, नाम एरोत तो भले नम्है अयंग बंगर कोनो पुना पुना नलख नना लक्कनर, नेके नौकरी चाकरी हूँ नना लक्कनर पहें। पहें नम्है अज्जो बगर आर खेती पाती नना लक्कनर। नम्है अज्जो बगर अगर हनी खेती पाती दिम नन्नुम रअना काना, होले बाबा गर गे लूर एकासे बरओ देखा। बाबा गर दिम इदी खेती पाती ननोर, होले आर नमन लूर एकासे चिओर। तो एन खेती पाती गे आद बआ लक्कदस कि मला नमा गे खेती ती हूँ बहरी उरखा दरा हूँ नलख नन्ना रई। तो आ बआ लक्कदस जेत्ता किसान भई रअनर ओर्मा बअदस कि नीम बस खेती पाती दिम अम्बा नना, नीन निंग्है ख़द्दारिन हूँ लूरन धरता, पहें आर लुड़कुड़िया कालोर, दरा पुना पुना लूरन धरोर, होले अख़ोर, होले आर गे हूँ पुना पुना कत्था मनो, एन्ने लेखा कत्था आस बआ बेद्दकादस। ख़ने बअदस ए बिहनी चाँख़ू किसान भई ख़द्दारिन लूर डहरे एदाके दुलारो, एन्ने लेखा कत्था ईस बआ लक्का रअदस। ठीक रई? लेगे अन्ती। तो फिर बअदस आस, मिसिन अरा कारोबार गही धरनन धरके। आस बअदस, मिसिन अरा कारोबार गही धरनन धरके, धरम लूरन मेच्छा अख़के। आस बआ लक्कदस कि जे टेक्निकली, जे तकनीकी मना लक्की रई, आ कारोबारन अख़ा, आ नलखन अख़ा। एकासे अक्कुन तकनीकी की जे चड्डे मना लक्की रई कि एन मोबाइल नू इसन रअदन, निम्हा ती ढेर गेच्छा रअदन, ओक्का रअदन एन। अरा तकनीक ती दिम नीम हूँ एंग्है लूरन, जे एन लूर कत्था जे बआ लक्कदन, आ लूर कत्था नीम मेना लक्कदर। अरा एन्ने लेखा दिम आस बआ लक्कदस। अरा नीन हनी मिसिन नलख जे रई अदिन मल धरना, बअना गे पत्त नू मंजा केरा कि नीन मोबाइल मला धरना, होले नीन एन्दरा एकाम लूरन अख़ा ओंगे देके। ख़ने अदिन बआ लक्कदस कि मिसिन अरा कारोबार गही धरनन धरके धरम लूरन मेच्छा अख़के। तकनीकी ज्ञान मना लक्की होरमर गे, होरमर हनी टेक्नोलॉजी नू अख़ा लक्कनर, पहें अन्नुम आस बआ लक्कादस, इसन टूड़ो जे रअदस आस बआ लक्कादस कि धरम लूरन मेच्छा अख़के। पहें बालकस एन्दरा कि दुनिया तरक्की नना काला, चाहे जे पुना ते पुना मनते काला, पहें धरम जे नम्है रई, नम्है धरम करम जे माना कि होरमर संगे दव नलख नन्ना, से बात नलख नन्ना, कछनखरना, एम्बा एम्बा कछनखरना, इबड़ा सब रई, निकिर संगे हनी खड़ना, पुचना, आबो नलख मल नन्ना, इबड़ा सब जे कत्था जे रई धरम ता नलख रई, इदिन मोधरा अमके, कि निकिरिन ठगा अमके, हैं? अख़ना रई एन्दरा कि ठगके चिके, अने एन्ने लेखा अमके ने, निकिर ती हिसगा पुटगा अमके मना गे, एन्ने लेखा कत्था हूँ बादस। कि निकिर गुसन अगर रई ढेर बग्गे हनी रई, कोहाँ कोहाँ मोबाइल रई, बग्गे डिबा रई, तो आर ती हिसगा पुटगा मला नन्ना रई, ठीक रई? और होरमर गही एन्दरा नन्ना रई, सहाड़ा नन्ना रई, एन्ने लेखा कत्था बादस। ते इबड़ा से एन्दरा रई, धरम गही कत्था रई। एन्ने लेखा मला कि एंग्है गुसन ढेर बग्गे रई ते एन अपन अपन ओक्कादन, अपन अपन नलख नना लक्कादन। एन्ने लेखा नलख मला नन्ना रई। होरमर गही सहाड़ा नन्ना रई। कि लेगे भाई, एने अख़चकन लूरन ओन्टा कत्था, दे नीन हूँ अख़ा काला, भाई, एन्ने लेखा रई कुछ जोक एन अख़ा लक्कादन, दव कोना वीडियो रई, तो भाई, एन्दरा मला एन शेयर नन्ना चिदन वीडियोन, होले एन्ने लेखा मनो कालो आस हूँ अख़ोस कालोस लूरन, तो एन्ने लेखा जे रई, इद एन्दरा रई, धरम गही नलख रई, तो एन्ने लेखा बआ लक्कादस कि धरम लूरन मेच्छा अख़के, तो एकअम जे धरम नलख रई, अदिन हुरमित बग्गे प्राथमिकता चिके, एन्ने लेखा जे रई, तो एन्ने लेखा कत्था आस बाचका रअदस। तो इन्ने ता जे टीप रई, इदिन बग्गे नू मुंजरा, तो इदिन कत्था रई, इन्ना ता टीप एकासे लग्गिया, निमा कोड़े लग्गिया, मलदव लग्गिया, इदिन हूँ तेंगके, ठीक रई? कमेंट नना अन्ती निकिर। एकासे लग्गिया। तो हनी नेन अंड़सकादर एन्दरा कि मेन्ना रई होले मेना लोहा, होले एन एरोन। एन्दरा कि मेन्ना मल रई? जैसे अक्कुन तो ढेर बग्गे स्नेहा कुमारी, विनीता कुमारी, मनीष टोप्पो, चंद्रमणि केरकेट्टा, अमित उराँव, अनिमा टोप्पो, होरमर अंड़सकादर, ठीक रई, कोड़े रई। तो लेगे अन्ती, एंगा एन्ने लेखा लग्गा लगी कि निमा गे अक्कुन एन्दरा कि मला मेन्ना रई। अरा एका बेड़ा हूँ निमा मेन्ना मनो सहाड़ा चाही, होले आ बारे नीम कमेंट ननके, एन्ने लेखा कत्था बादरा, इन्ना ता जे टीपन रई, इदिन मुंजा लक्कादन। नेला एन्ने 9:30 बजे माखा पुना टीप ओन्द्रा बरोन निम्है गुसन असरा ननके एरके। आ गूटी होरमारिन एन मुजरा नन्दन अरा दव बाखदन होरमारिन। दव माखा।